وهو الشهر الذي فرضت صيامه علي وهو شهر رمضان الذي أنزلت فيه القرآن. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि वस्सलातु अला अहलिहा अम्मा बाद अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। सवाल असां जेको बार बार ज़िक्र कयूं था फ़दियो, जेको फ़दियो हिन जे लाइ छा ज़रूरी आहे त हिकु फ़क़ीर खे ॾिनो वञे या घणनि फ़क़ीरनि खे ॾेई सघिजे थो? जवाबु, फ़दियो चाहे हिकु महीने जो फ़दियो हुजे या मुख़्तलिफ़ महीननि जो, मसलन 5 महीननि जो फ़दियो आहे, उहो असां हिकु फ़क़ीर खे ॾेई था सघूं या घणनि फ़क़ीरनि खे बि ॾेई था सघूं। इन में को हर्ज कोन्हे को। उन खां बाद अगरि को मुड़ुस पंहिंजी ज़ाल जो फ़दियो अदा करणु चाहे त छा उन ते फ़दियो अदा करणु वाजिबु आहे, या पुट जो फ़दियो पीउ ते वाजिबु आहे, या कंहिं घर जे भाती जो घर जे सरबराह ते फ़दियो वाजिबु आहे? जवाबु, न ज़ाल जो मुड़ुस जे मथां फ़दियो वाजिबु आहे, न पुट जो पीउ जे मथां, ऐं अहिड़े तरह न ई कंहिं घर जे फ़र्द जो घर जे सरबराह ते फ़दियो वाजिबु आहे। ईअं कोन्हे को, कंहिंजो बि फ़दियो कंहिं ते वाजिबु कोन्हे। जंहिंजो फ़दियो थिए उन जे लाइ ज़रूरी आहे त उहो फ़दियो पाण अदा करे। लेकिन हिन में इहो ज़रूरी आहे त जेको फ़दियो आहे, मसलन हिकु मुद्दाम जेको 750 ग्राम बीहे थो, उहो आइन शइ ॾियणु ज़रूरी आहे। याने अटो 3 पाव अटो हुजे या चांवर हुजनि, उहे ॾियणु ज़रूरी आहिनि। अलबत्ता उन्हनि जी क़ीमत अगरि को शख़्स अदा करे त क़ीमत फ़दिये जी सूरत में काफ़ी शुमार न कई वेंदी। उन खां बाद अक्सर जेको सवाल कयो थो वञे, अगरि को वालिद हिन दुनिया मां इंतिकाल करे थो वञे त उन जा रोज़ा वॾे पुट ते वाजिबु आहिनि। हिन जी तफ़सील छा आहे? इन जो जवाबु इहो आहे त उहो वालिद जेको पंहिंजी ज़िंदगी में रोज़ा रखंदो हुजे ऐं कंहिं उज़ुर जे करे, मसलन या बीमार थी पियो आहे या मुसाफ़िरत जे करे उन रोज़ा नाहिनि रखिया, त उहे रोज़ा हुन जे वॾे पुट ते वाजिबु आहिनि। अलबत्ता उहो शख़्स जेको पंहिंजी पूरी ज़िंदगी में रोज़ा न रखियाऊं ऐं रोज़े रखण जो एतिक़ाद बि न रखंदो हुयो, त इन जे रोज़नि जी क़ज़ा हिन जे वॾे पुट ते वाजिबु कान्हे का। अहिड़े तरीक़े सां उहो शख़्स, उहो वालिद जेको रोज़ा न पियो रखे, चाहे उन जी 50 साल ज़िंदगी गुज़री वई, त उन जा रोज़ा असां जेके चऊं था वॾे पुट ते वाजिबु आहिनि। इहो सवाल कयो थो वञे त वॾे पुट ते वाजिबु थियण जी इल्लत छा आहे? मुख़्तलिफ़ रिवायतुनि में चाहे रोज़ा हुजनि या नमाज़, उन जी क़ज़ा जेका वॾे पुट ते वाजिबु हूंदी आहे, उन जी इल्लत इहा आहे जो वॾो पुट पंहिंजे पीउ जे वेझो हूंदो आहे, ऐं जॾहिं को वालिद हिन दुनिया मां इंतिकाल करे वेंदो आहे त 4 उहे मख़सूस शयूं जेके वालिद जूं उन पुट खे मिलंदियूं आहिनि, वॾे पुट खे अहमियत ॾिनी वई आहे दीन इस्लाम में। इन जे करे इन जे मथां नमाज़ुनि ऐं रोज़नि जी क़ज़ा खे रखियो वियो आहे। मसलन उहे 4 कहिड़ियूं शयूं आहिनि जेके वालिद जूं पंहिंजे पुट खे मिलंदियूं आहिनि? सभ खां पहिरियां क़ुरान मजीद ऐं मुंडी, ऐं इन खां अलावा हथियार यानी तलवार जो रिवायतुनि में लफ़्ज़ इस्तेमालु थियल आहे, ऐं सवारी। यानी इहे 4 शयूं जेके मख़सूस हूंदियूं आहिनि वालिद सां, उहे उन पुट खे मिलंदियूं आहिनि। इन जे करे हिननि रोज़नि या नमाज़ुनि जी क़ज़ा वॾे पुट ते रखी वई आहे। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।